अब बहुत बढ़िया मॉडल बाड़ी। नमस्ते प्रणाम भाई लोग, हम मनीष प्रताप। भाई लोग आज पवन सिंह जी के सॉन्ग के एगो टीजर आइल बा, लाल घाघरा, जोन सारे गामा हम भोजपुरी चैनल पे आइल बा। काल उ सॉन्ग रिलीज हुई। तो भाई लोग इस सॉन्ग में शिल्पी राज और पवन सिंह जी की आवाज बा। अब बहुत बढ़िया मॉडल बाड़ी, हाई क्वालिटी के सॉन्ग बा, हाई बजट के सॉन्ग बा। तो भाई लोग हम इहे कहम कि रउआ सब लोग जाइन जा और टीजर के देखी जा। एगो टीजर से पहले एगो छोटा सा पोस्ट आई रहे उस सॉन्ग के, जो ना अभी 3 नंबर ट्रेंडिंग पे बा। का पता हमारे वीडियो बनावे तक ले चाहे बाद में नंबर 1 पे आ जाए। तो भाई लोग जौन आज टीजर आइल बा वो टीजर के रउआ लोग ट्रेंडिंग पे करी जा, और जौन काल सॉन्ग आई तो ओकरा के नंबर 1 ट्रेंडिंग पे ऐसन करे के बा कि इतिहास बन जाए। इस सॉन्ग ऐसा ही लाजवाब बा। इस सॉन्ग के रउआ लोग जाके देखी जा, सॉन्ग बहुत बढ़िया बा। तो भाई लोग हम इहे कहम कि पवन सिंह जी के अब का कहे के बा। पवन सिंह जी तो ऐसा ही स्टार बन, सुपर स्टार, पावर स्टार। कंट्रोल हम इतने कहम रउआ लोग से, इतने विनती करम कि पवन सिंह जी के इस सॉन्ग के सुपर डुपर हिट करी और नंबर 1 ट्रेंडिंग पे, नंबर 1 पूरा नंबर 1 ट्रेंडिंग पे, पूरा भारत में नंबर 1 ट्रेंडिंग पे, पूरा भारत में नंबर 1 ट्रेंडिंग पे इस सॉन्ग के ला दी जा। टीजर तो आइए गइल बा, टीजर से पहले एगो छोटा सा पोस्टर है वो आ गइल बा। तो भाई लोग ये वीडियो जेकरा अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। जय हिंद, जय भारत।